जॉइंट एक्शन कमेटी टीडीएच कर ओर से बीती के 25 फरवरी के अलीपुर द्वार जिला अंतर्गत कालचीनी चाय बगान में जमीन कर मालिकाना अधिकार के लेके एगो बैठकी करल जाई रहे, जहां जॉइंट एक्शन कमेटी कर सदस्य मन कर आरोप आहे कि ये बैठकी कर दौरान टीएमसी कर कुछ नेता मने जॉइंट एक्शन कमेटी कर सदस्य मन कर ऊपरे हमला करलाई कह के आरोप लगाते हुए बीती के जॉइंट एक्शन कमेटी कर सदस्य मन कर द्वारा अलीपुर द्वार जिला कर एसपी और डीएम के एगो ज्ञापन पत्र सौंपल गेलक और प्रशासन से अपील करल गेलक कि विषय के लेके जल्द से जल्द कार्रवाई करल जाए। ये दिन उपस्थित रहला जॉइंट एक्शन कमेटी कर ओर से क्रिश्चियन खड़िया, सागर मुक्तान, राजकुमार कश्यप, विनीता कुजूर, विकास चुराव, बाबुल लामा, ने इंदौर, विकास चुराव, विनय क्रिकेटा, संजीव गुरु, रत्ना उराव, दशरथ मुंडा, शेखर ग्वाला और भी बहुत ही सदस्यगण मने। देखो पूरा रिपोर्ट।